जे पैगंबर जे प्यारनि सां इश्क हुसैन हज़ारे चवंदा मां बि चवां थो सच हुसैन हज़ारे चवंदा मां बि चवां थो हक़ हुसैन हज़ारे चवंदा मां बि चवां माशाल्लाह साहब माशाल्लाह जज़ाकल्लाह। बहुत ही खूबसूरत कलाम पेश कर रहे थे हमारे नामवर शायर मोहतरम कासिम मलिक साहब। और अब हमारी आज की इस बज़्म के आखिरी शायर नौजवान और मुनफरिद लबो लहजे के शायर, किसी तारुफ के मोहताज नहीं, हमारे सिलसिले का एक बहुत बड़ा नाम मोहतरम अमर इकबाल साहब से दरख्वास्त गुजार हूँ कि तशरीफ लाएँ और आज की इस बज़्म में अपना कलाम पेश करें। मोहतरम अमर इकबाल साहब। कहीं चयो हो दर्द जी तस्वीर ठाहे ॾे मूंखे। वाह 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 वाह, क्या बात है, वाह वाह। कहीं चयो हो दर्द जी तस्वीर ठाहे ॾे मूंखे, मूं पने ते करबला जा हर्फ हारे छॾिया। बेशक, वाह वाह, ऐसी अच्छी तस्वीर नहीं हो सकती। कहीं चयो हो दर्द जी तस्वीर ठाहे ॾे मूंखे, मूं पने ते करबला जा हर्फ हारे छॾिया। इहो हिकिड़ो शेर हुयो। ॿियो शेर आहे त मुख़्तलिफ़ शेर आहिनि। कंहिं नदीअ जी प्यास खे मापे ॾिठो, कंहिं नदीअ जी प्यास खे मापे ॾिठो, तलवार जी हुई बेवसी तारीख़ में। ऐं हिकिड़े गज़ल जा टे शेर आहिनि त जिस्म हो आतिश कदो ऐं रूह ॼण गुलज़ार हो। जिस्म हो आतिश कदो ऐं रूह ॼण गुलज़ार हो, हुन कयो हो भस्म साड़े, हुन कयो सरशार हो। दर्द पंहिंजो हम सफ़र ऐं दर्द पंहिंजो रहनुमा, दर्द दारू ऐं दवा बस दर्द ई दरकार हो। दर्द पंहिंजो हम सफ़र ऐं दर्द पंहिंजो रहनुमा, दर्द दारू ऐं दवा बस दर्द ई दरकार हो। ऐं हीउ शेर अव्हां जी ख़िदमत में त तख़्त वारनि जो चयो बदबख़्त हा में हा मिलिया। तख़्त वारनि जो चयो बदबख़्त हा में हा मिलिया, बख़्त वारो सो बणियो जेको उभो इनकार हो। तख़्त वारनि जो चयो बदबख़्त हा में हा मिलिया, बख़्त वारो सो बणियो जेको उभो इनकार हो। ऐं हिकिड़ो गज़ल जा कुझु शेर आहिनि त दर्द वारनि जी दिलयुनि लाइ का दवा बणिजी वियो, दर्द वारनि जी दिलयुनि लाइ का दवा बणिजी वियो, इश्क ऊचो जो उॾाणो करबला बणिजी वियो। दर्द वारनि जी दिलयुनि जी का दवा बणिजी वियो, इश्क ऊचो जो उॾाणो करबला बणिजी वियो। ऐं नदीअ जी प्यास तड़पी वक़्तु कंडा थी चुभियो, ऐं नदीअ जी प्यास तड़पी वक़्तु कंडा थी चुभियो, रत फुड़नि में महक जेका सा सदा बणिजी वई। हीअ कहाणी जाब आहे आम नाहे आम लय, हीअ कहाणी जाब आहे आम नाहे आम लय, जाब आहे हीअ कहाणी बस वफ़ा बणिजी वई। हीअ कहाणी जाब आहे आम नाहे आम लय, जाब आहे हीअ कहाणी बस वफ़ा बणिजी वई। ऐं रुञ में हिकु उञ जी जेका जुड़ी, रुञ में हिकु उञ जी जेका जुड़ी, सा ख़ुदाई लुड़क हाणी ॼण हवा बणिजी वई। दर्द वारनि जी दिलयुनि लाइ का दवा बणिजी वई, दर्द वारनि जी दिलयुनि लाइ का दवा बणिजी वियो, इश्क ऊचो जो उॾाणो करबला बणिजी वियो। माशाल्लाह माशाल्लाह जज़ाकल्लाह। हमारी आज की इस बज़्म के आखिर शायर जनाब अमर इकबाल साहब। मुशायरे जे आखिर में मेहमान ख़ास मोहतरम मंज़ूर हुसैन लाड़क अज़मत हुसैन अलैहिस्सलाम मुशायरे मुतालिक़ ॻाल्हाईंदे चयो, इंतहाई शुक्रगुज़ार आहियां सिंध एजुकेशनल फोरम जो, जिन ये मौक़ो फ़राहम कयो
ऐं साण जेके बि मोज़िज़ शाइर दोस्त अदीब जेके हिते आया उन्हनि जो बि शुक्रगुज़ार आहियां त उन्हनि पंहिंजो क़ीमती वक़्तु कढियो। मक़सदु इहो हुयो त इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे पुरसो ॾियण जे लाइ ही मख़सूस जेके मुहर्रमुल हराम जा आयाम आहिनि जंहिंमें काइनात जो हर जेको बि काइनात में दरंदो परंदो इंसानु आहे उहो मुख़्तलिफ़ तरीक़े सां इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे अक़ीदत में पंहिंजा गुल निशावर करे थो ऐं जंहिंजो जेको हिसो आहे ऐं जेके नसीब थिए थो उहो पंहिंजो नसीब जेको आहे सो हितां हासिलु करे थो। हीउ जेको सिलसिलो मुशाइरे जो हुयो गुज़िरियल साल सिंध एजुकेशनल फोरम शुरू कयो ऐं मां हुन में शिरकत कई त मां ॾाढो मुतासिर थियुमि छाकाणि त बरे सगीर पार्टीशन खां पहिरियों जेके शाइर सीनियर शाइर सिंधी उर्दू अदब जा प्रोफेसर नजमुल हसन साहिब जो ख़ुशी तौर ते मां शुक्रगुज़ार आहियां त हीउ सिलसिलो हलंदड़ हुयो पर छाकाणि त दुनिया में नफ़्सा नफ़्सी थी ऐं न ॼाणींदे बि इहो महसूसु करायो वियो त को इमाम हुसैन अलैहिस्सलाम कंहिं मख़सूस हिकिड़े तबिके सां वाबस्तु आहे। अहिड़े क़िस्म जा मुशाइरा जंहिंमें हर मकतबा फ़िक़ह जा जेके शाइर अॼु जिन अक़ीदत जो इज़हार कयो सभिनी खे हिकिड़ो मौक़ो मिलियो त उहे हिन अयाम में आशूरे जे अयाम में पंहिंजो ख़ुलूस भरियो जेको हुनजो ख़ुलूस हुयो उहो इज़हार कनि ऐं अहिड़े क़िस्म जा मुशाइरा दुनिया में थियनि था पाकिस्तान में थियनि था ऐं इंशाअल्लाह ताला मां तवक़ रखां थो त जीअं त हिकिड़ो ही इल्मी अदबी फोरम आहे सिंध एजुकेशनल फोरम ऐं तव्हां सभु जेके मज़हबनि जे नालनि खां सभु आला आहियो उत्तम आहियो छाकाणि त अदीब शाइर जो को मज़हब न थींदो आहे उहो इंसानियत जा पैरोकार आहिनि ऐं इंसानियत जो जेको इमाम आहे उहो काइनात में इमाम हुसैन अलैहिस्सलाम। मां शुक्रगुज़ार आहियां ऐं मां उमेदु कयां थो त सिंध एजुकेशनल फोरम हिन तरह जा प्रोग्राम कराईंदो रहंदो। मां तव्हां सां सची ॻाल्हि इहा आहे त ॿियनि प्रोग्रामनि जे लाइ चवंदा आहियूं त असां ताउन कंदा आहियूं पर मां सम्झां थो त हीअ असांजो नसीबु आहे त असां अहिड़ी महफ़िल में वेठासीं ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलाम करबला जा ज़िक्र थियो अक़ीदत जा जेके गुल निशावर कयासीं ऐं इन नसीब में तव्हां सभु शामिलु थियो ऐं मां धणी दर दुआगू बि आहियां त अलाह तबारक व ताला जेके बि जिन जिन दोस्तनि पंहिंजो ख़ुलूस सां जेका शाइरी पेश कई आला साईं पंहिंजे बारगाह में मंज़ूर ऐं मक़बूल फ़रमाए। जेके बि अॼु हिन मुहर्रम जे हवाले सां जे आयाम में अज़ा आहिनि इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो ग़म आहे जेके बि हाज़िर मजलिस आहिनि जा जेके बि नेश शरई हाजतूं आहिनि जेके बि जंहिं बि तरह जूं जेको बेरोज़गार आहे मौला हुसैन अलैहिस्सलाम जे तवसुल सां हुनखे रोज़गार मिले जेके का दीनी दुनियावी का परेशानी आहे त उहा मौला हुसैन हुनजे बचण जे सदके हुनजी उहा परेशानी दूर थिए। मां तव्हां सभिनी जो शुक्रगुज़ार आहियां। महिरबानी। मुशाइरे जे आख़िर में शाइरी पढ़ंदड़ शाइरनि खे तारीफ़ी सर्टिफिकेट्स ॾिना विया। मुशाइरे जी कंपेयरिंग मोहतरम नजमुल हसन कई। हींअर मुहर्रमुल हराम जी मुनासिबत सां रिथियल अज़मत हुसैन अलैहिस्सलाम मुशाइरे जी रेडियो रिपोर्ट ॿुधी रहिया हुआ। रावी ऐं ओबी प्रोड्यूसर कलीमुल्लाह शेख, रिकॉर्डिंग इंजीनियर असद अली मल्लाह, पेशकश रेडियो पाकिस्तान खैरपुर।